નમસ્કાર દોસ્તો સ્વાગત છે આપ સર્વનું તમારી પોતાની યુટ્યુબ ચેનલ ઓશિયન કોચિંગ ક્લાસીસ પર મિત્રો આજે આપણે ધોરણ આઠ ના હિન્દી વિષયની જે સ્વ અધ્યયન પોથી છે એટલે કે સ્વ અધ્યયન પોથી ભાગ બે ની અંદર આપણને જે હિન્દી વિષયનો પાઠ નંબર પાંચ આપેલો છે સવાલ બાલમન કે જવાબ ડોક્ટર કલામ કે નું સચોટ અને સંપૂર્ણ સોલ્યુશન આપણે આ વિડીયોની અંદર જોવાના છીએ મિત્રો આપણી આ ચેનલ ઉપર સ્વ અધ્યયન પુથીના દરેકે દરેક પાઠના સંપૂર્ણ સોલ્યુશનના વિડીયો અને પીડીએફ મુકાઈ ચૂક્યા છે હવે આ પીડીએફ મેળવવાની લિંક તમને નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સમાં મળી જશે અને આ પીડીએફ એટલે કે સ્વ અધ્યયન પુથીના કોઈ પણ વિષયની સોલ્યુશનની પીડીએફ તમે વોટ્સઅપ પર પણ મંગાવી શકો છો અને વોટ્સઅપ પર પીડીએફ મંગાવવા માટે આજે જ સંપર્ક કરો સિત્તેર છેતાલીસ બાવીસ બાવીસ ચોપન નંબર ઉપર મિત્રો આ વિડીયો પસંદ આવે તો લાઇક કરવાનું તમારા મિત્રો સાથે શેર કરવાનું સરસ મજાને કોમેન્ટ આપવાનું અને આપણી આ ચેનલને સબસ્ક્રાઈબ કરવાનું ભૂલશો નહીં ચાલો દોસ્તો તો શરૂ કરીએ આપણે ધોરણ આઠ વિષય હિન્દી પાઠ પાંચ સ્વાધ્યન પોથીનું સચોટ અને સંપૂર્ણ સોલ્યુશન प्रश्न नंबर सही विकल्प चुनकर बॉक्स में सही का निशान कीजिए पहले सवाल डॉक्टर अब्दुल कलाम जी के पांचवी कक्षा के शिक्षक का नाम क्या था तो जवाब श्री शिव सुब्रमण्यम अय्यर बीजू रामेश्वर में किसके तट पर ले जाकर शिव सुब्रमण्यम अय्यर ने जीवंत उदाहरण दिया तो जवाब अवश्य समुद्र त्रीजो डॉक्टर अब्दुल कलाम जी के जी को किस विषय को पढ़ने की प्रेरणा मिली तो जवाब आज्ञान चौथो डॉक्टर अब्दुल कलाम जी के अनुसार कॉलेज में भी माध्यम के रूप में किस भाषा का चुनाव कर सकते हैं तो जवाब आवश्यक मातृभाषा पांच मुसरयू मकर कौन से शहर का छात्र है तो जवाब आवश्यक नागपुर छठू हर्ष चांडक के विद्यालय का क्या नाम है तो जवाब आवश्यक डॉक्टर एस राधा कृष्णन प्रश्न नंबर बे प्रश्नों के उत्तर लिखे पहला सवाल मुंबई के छात्र चिराग जैन ने डॉक्टर अब्दुल कलाम जी से क्या पूछा उत्तर मुंबई के छात्र चिराग जैन ने डॉक्टर अब्दुल कलाम जी से पूछा कि वह कौन सी बड़ी चुनौती है जिसका सामना हमें आज करना पड़ रहा है बीजो सवाल डॉक्टर अब्दुल कलाम जी ने मातृभाषा के बारे में क्या कहा उत्तर डॉक्टर कलाम मातृभाषा के बारे में कहते हैं कि शिक्षा का माध्यम मातृभाषा का होना चाहिए क्योंकि युवा अपनी मातृभाषा में ही सोचता है और उसी में अपनी बात सहजता से कहने में सक्षम होता है त्रिजु प्रस्तुत इकाई का साहित्य प्रकार क्या है उत्तर प्रस्तुत इकाई का साहित्य प्रकार साक्षात्कार है चौथों डॉक्टर अब्दुल कलाम जी ने युवा अवस्था के बारे में क्या कहा उत्तर युवा अवस्था में कदम रखते ही हमें अपने जीवन का लक्ष्य निर्धारित कर लेना चाहिए इसके अलावा युवाओं को अपने ज्ञान का सदुपयोग करना जरूरतमंदों को शिक्षित करना और पर्यावरण की रक्षा के लिए पौधे लगाना चाहिए पाँचवों साहस की परिभाषा बताते हुए डॉक्टर अब्दुल कलाम जी ने क्या कहा उत्तर डॉक्टर कलाम साहस की परिभाषा करते हुए कहते हैं कि अपनी जान की परवाह किए बिना दूसरों को संकट या आपदा से बचाना ही साहस है प्रश्न नंबर त्रन प्रश्नों के उत्तर लिखिए डॉक्टर अब्दुल कलाम जी ने अपने शिक्षक की कौन सी बात बताई उत्तर डॉक्टर कलाम ने अपने शिक्षक श्री शिव सुब्रमण्यम अय्यर की एक बात बताई उसने कहा कि एक दिन उन्हें उन्होंने पक्षी कैसे उड़ता है यह समझाने के लिए सभी छात्रों को रामेश्वर के समुद्र तट पर ले जाकर उसका जीवंत उदाहरण दिया और यही उसकी यादगार घटना भी घटना थी और यही से उसे विज्ञान पढ़ने की प्रेरणा मिली त्यार प्रश्न नंबर बेटा बीजो सवाल आपके साथ घटी किसी घटना का वर्णन कीजिए तो जब मैं दसवीं कक्षा में पढ़ता था तब मेरे विज्ञान के टीचर ने मुझे मानव शरीर के मॉडल पर काम करने को कहा था जैसे जैसे मैं प्रोजेक्ट का मॉडल पूर्ण करता गया वैसे वैसे मेरे अंदर शरीर के संबंधित ज्ञान जिज्ञासा और भी बढ़ती गई मेरे मन में उठे सवालों का जवाब मैंने मेरे टीचर से पूछा और उन्होंने मेरी जिज्ञासा की पूर्ति की त्रीजो सवाल मजदूर और कलाकार के लिए डॉक्टर अब्दुल कलाम जी ने क्या संदेश दिया किसान मजदूर कलाकार और दस्तकार यह सभी हमारे राष्ट्र के अभिन्न अंग है राष्ट्र निर्माण में हमें उन सभी की सेवाओं की समान रूप से दरकार है आप सभी को चाहिए कि अपने अपने क्षेत्र में खूब उन्नति करें यह बात डॉक्टर कलाम ने कलाकारों और मजदूरों के लिए कहा था चौथा जो सवाल जोधपुर दौरे पर डॉक्टर अब्दुल कलाम जी से एक बच्चे के द्वारा पूछे गए प्रश्न का क्या उत्तर मिला उत्तर जोधपुर दौरे पर डॉक्टर कलाम से एक प्रश्न एक बच्चे ने जो प्रश्न पूछा था कि क्या हम अतिविष्ट व्यक्तियों के दौरे पर हो रहे अनावश्यक खर्च कम नहीं कर सकते तब कलाम जी ने कहा था कि तुमने इस मंच पर एक बड़ी सी कुर्सी देखी होगी वह कुर्सी अब यहाँ नहीं है ठीक ऐसे ही उन उत्पादक चीज़ों पर हो रहे अनावश्यक खर्च भविष्य में नहीं होंगे पाँच किसी की मदद करने के लिए आप क्या क्या, क्या करेंगे उत्तर किसी की मदद करने के लिए मैं अपने सामर्थ्य के साथ अपने पास रहे संसाधनों एवं साधनों से सहायता करूंगा। अगर सहायता किसी की जान बचाने की है तो मैं अपनी जान की परवाह किए बिना जरूरतमंद की जान बचाऊंगा अगर सहायता शिक्षा सुरक्षा राष्ट्रभाव की है अहो, तो मैं अपना पूरा वक्त किसी को शिक्षित करने सुरक्षित करने और राष्ट्र के प्रति समर्पित कर दूंगा मित्रों धोरण त्रण थी दसवीं जो नवी स्व अध्ययन पोथीश है पच्चीस छब्बीसवीं તે નવી સ્વાધ્યન પુથિના દરેકે દરેક વિષયના કલરફુલ સોલ્યુશનની પીડીએફ મુકાઈ ચૂકી છે અને આ કલરફુલ સોલ્યુશનની પીડીએફ સ્વાધ્યન પુથ્ના સોલ્યુશનની તમે વોટ્સઅપ પર પણ મંગાવી શકો છો વોટ્સઅપ પર પીડીએફ મંગાવવા માટે આજે જ સંપર્ક કરો સિત્તેર ઉપર અથવા તો આપણે એપ્લિકેશનનું નામ છે ઓશન કોચિંગ ક્લાસીસ આ એપ્લિકેશન ડાઉનલોડ કરી અહીંયાથી પણ તમે આ સોલ્યુશનની પીડીએફ મેળવી શકો છો જો તમે વિદ્યાર્થી છો તો તમારે આ સ્વાધ્ય પોથીના સોલ્યુશનની પીડીએફ લેખન માટે અભ્યાસ માટે અને પરીક્ષાની તૈયારી માટે ઉપયોગી થશે જો તમે શિક્ષક મિત્રો છો તો પ્રોજેક્ટરની અંદર ભણાવવા માટે અથવા તો जो स्मार्ट बोर्ड से डिजिटल बोर्ड से शुद्ध रूप से लिखिए तेरे को माँ बुला रही है तो तुम्हें माँ बुला रही है अपना कार्य अपने करो तो अपना कार्य अपने आप करो वे लोगों को अनाज चाहिए तो उन लोगों को अनाज चाहिए रोहित खाना खा रही है तो रोहित खाना खा रहा है नदी में पानी बहती है तो नदी में पानी बहता है छठू मेरी स्कूल बहुत बड़ी है तो मेरा स्कूल बहुत बड़ा है मैंने अच्छा खुराक खाया तो मैं अच्छी खुराक खाई बीमारी के कारण उसका मृत्यु हो गया तो बीमारी के कारण उसकी मृत्यु हो गई मौत हो गई त्यार पक्षी से प्रश्न नंबर पांच निम्नलिखित वाक्यों में रेखांकित शब्दों का वचन परिवर्तन करके फिर से लिखिए मैं घर जा रहा हूँ तो हम घर जा रहे हैं मेरी पुस्तक कहाँ है तो हमारी पुस्तकें कहाँ है उसे दस्त हुआ था तो उन्हें दस्त हुआ था यह क्या है तो यह, यह क्या है तुझे जाना होगा तो तुम्हें जाना होगा प्रश्न छो की सानिया ने तुम्हें बुलाया है। यह तुम्हारा भाई है मैं उसे नहीं जानता लगता है मेरी यह बात अच्छी नहीं लगती यह किसने किया त्यार पक्षीछे प्रश्न नंबर सात नीचे दिए गए परिच्छेद को समझकर प्रश्नों के उत्तर लिखिए તો અહીંયા મિત્રો તમે જોઈ શકો છો કે આપણને સરસ મજાનો રાણી લક્ષ્મીબાઈ વિશેનો એક પેરેગ્રાફ આપેલો છે એ ધ્યાનપૂર્વક વાંચવાનો છે સમજવાનો છે અને એના ઉપરથી કેટલાક પ્રશ્નો આપેલા છે જોઈએ તેના ઉત્તર પહેલો સવાલ રાણી લક્ષ્મીબાઈ કા જન્મ કબ ઓર કહા હુઆ થા ઉત્તર રાણી લક્ષ્મીબાઈ કા જન્મ ઉન્નીસ નવેમ્બર સન અઠારસો કો ઉત્તર પ્રદેશ કે વારાણસી મેં હુઆ થા બીજું રાણી લક્ષ્મીબાઈ કે બચપન કા ક્યાં નામ થા ઉત્તર રાણી લક્ષ્મીબાઈ કે બચપન કા નામ મણિકર્ણિકા થા લેકિન પ્યાર સે ઉને મનુ કહા જાતા થા त्रिजू रानी लक्ष्मीबाई के माता पिता का नाम क्या था उत्तर रानी लक्ष्मीबाई की माता का नाम बाई और पिता का नाम मोरो पंत तांबे था चौथों तो रानी लक्ष्मीबाई ने अपनी सेना में महिलाओं की भर्ती क्यों की उत्तर रानी लक्ष्मीबाई ने अपनी सेना में महिलाओं की भर्ती महिलाओं को अधिकार संपन्न बनाने के लिए की थी पाँचवों रानी के पास कितने घोड़े थे और उनके नाम क्या थे तो रानी लक्ष्मीबाई के पास तीन घोड़े थे उनके नाम सारंगी बादल और पवन थे से प्रश्न नंबर आठ मेरी यादगार घटना इस विषय पर दस बार वाक्यों में अपने जीवन का विशेष अपने जीवन की विशेष घटना लिखिए मेरे जीवन की सबसे यादगार घटना वह थी जब मैंने पहली बार स्कूल के मंच पर कविता सुनाई उस दिन हमारी वार्षिक सांस्कृतिक सभा थी मुझे मंच पर बोलने का बहुत डर था लेकिन मैंने हिम्मत जुटाई जैसे ही मेरा नाम पुकारा गया मेरा दिल तेजी से धड़कने लगा मैंने धीरे धीरे मंच पर जाकर माइक पकड़ा और कविता शुरू की शुरुआत में आवाज़ कांप रही थी लेकिन फिर आत्मविश्वास बढ़ता गया पूरी कविता खत्म होते ही सभी ने तालियां बजाई उस पल मुझे गर्व और खुशी का अनुभव हुआ शिक्षकों ने मेरी प्रशंसा की और दोस्तों ने भी बधाई दी उस घटना ने मुझे सिखाया कि डर को जीतने के बाद ही असली सफलता मिलती है आज भी वह पल मेरी यादों में ताज़ा है प्रश्न नंबर नौ निम्नलिखित शब्द समूहों के लिए उचित शब्द लिखिए दूर तक देखने वाला तो दूरदर्शी जिसकी आर पार देखा जा सके तो पारदर्शक राष्ट्र के संबंधित तो तो राष्ट्रीय राजनीति करने वाला तो राज की भाषा से संबंधित तो मातृभाषा प्रश्न नंबर दस निम्नलिखित शब्दों का अर्थ देखकर वाक्य बनाइए आपदा तो संकट या विपत्ति वाक्य प्राकृतिक आपदाएं भारी विनाश का कारण बनती है बीजू से प्रवासी तो एक स्थान से दूसरे स्थान पर जाने वाला या परदेशी वाक्य कई प्रवासी मजदूर शहरों में रोजगार की तलाश में आते हैं अड़चन तो बाधा या रुकावट वाक्य इस काम को पूरा करने में कई अड़चनें आई प्रयास तो कोशिश या प्रयत्न वाक्य निर, निरंतर प्रयास से ही असफलता मिलती है ऋण तो कर्ज या उधार वाक्य उसने बैंक से घर खरीदने के लिए ऋण लिया મિત્રો ધોરણ ત્રણથી બારની કોઈપણ પ્રકારની પીડીએફ અને પીપીટી જો તમારે જોઈતી હોય તો એ તમને મળી જવાની છે ઓશિયન કોચિંગ ક્લાસીસ પરથી જેમકે સ્વાધ્ય પૂથી સ્વાધ્યાય ગાલા સ્વાધ્યાય પોથી પ્રોજેક્ટ પ્રવૃત્તિ પ્રયોગ પોથી અંગ્રેજી ગ્રામર યુનિટ ટેસ્ટ અસાઇનમેન્ટ કે કોઈપણ પ્રકારના સોલ્યુશનની પીડીએફ અહીંયાથી તમે મેળવી શકશો અને આ જે સોલ્યુશનની પીડીએફઓ છે તમે વોટ્સઅપ પર પણ મેળવી શકો છો વોટ્સઅપ પર પીડીએફ મેળવવા માટે આજે જ સંપર્ક કરો સિત્તેર છેતાલીસ બાવીસ બાવીસ ચોપન નંબર ઉપર અથવા તો આપણે એપ્લિકેશનનું નામ છે ઓશિયન કોચિંગ ક્લાસીસ આ અહીંયાથી તમે પીડીએફ મેળવી શકો છો તો જરૂરથી દરેક વિદ્યાર્થીઓ આ પીડીએફ મેળવી અને તેનો અભ્યાસ કરી લેવો અને શિક્ષક મિત્રો માટે પણ ખૂબ જ ઉપયોગી થશે ત્યાર પછી જે પ્રશ્ન નંબર અગિયાર નિમ્નલિખિત પરિચ્છેદ મેં ઉપરયુક્ત સ્થાન પર વિરામ ચિહ્ન લગાકાર વાક્ય ફિરસે લીખીએ તો અહીંયા આખો ફકરો તમે જોઈ શકો છો આપણે જ્યાં પણ જે વિરામ ચિહ્નોની જરૂર છે તે વિરામ ચિહ્નો લગાવી અને આ ફકરો જે છે તે આખો લખેલો છે તમે વિડીયો સ્ટોપ કરી અથવા તો પોઝ કરી અને જોઈ શકો છો તો મિત્રો અહીંયા આપણે આ ધોરણ આઠની જે સ્વ અધ્યયન પુથી છે હિન્દી વિષયની તેનો આ પાઠ નંબર પાંચ અહીંયા પૂર્ણ કરીએ છીએ ફરી મળીશું મિત્રો આપણે ધોરણ આઠ વિષય હિન્દી સ્વ અધ્યયન પુથી પાઠ નંબર છના સંપૂર્ણ સોલ્યુશન સાથે વિડીયો પસંદ આવ્યો હોય તો લાઇક કરવાનું તમારા મિત્રો સાથે શેર કરવાનું સરસ મજાની કોમેન્ટ આપવાનું અને આપણે આ ચેનલને સબસ્ક્રાઈબ ન કરી હોય તો ચેનલને સબસ્ક્રાઈબ કરવાનું ભૂલશો નહીં ફરી મળીશું મિત્રો તો ફરી વખત આપણી સાથે જોડાઈ જજો અને પીડીએફ મેળવવાનું ભૂલશો નહીં